और सुणा भाई दलेर, म्हारी भाभी का क्या हाल है? भाभी का के बिगड़ा था? अरे तू न्यू बता, मूसळ का मींह में कदे बिगड़्या जो उसका बिगड़ेगा? हैं? अर एक बात बता, तू उसकी बूझण लाग रह्या, मेरी ना बूझता तू? तेरा के हाड पाट रह्या, तू भी अच्छा बैठ्या है सिंगरा डोरा। अरे फिर उससे का पाट रह्या है? वा तो साबत दिन में छह बै ना लड़ ले, इतने उनका जक्का ना पड़ती। लड़े? अच्छा। हमने तो कदे नहीं देखी वा लड़ती। देख ले, आज मान जाएगा। और सुणा। और के सुनाणा, मैं रिश्तेदार आ रहे हैं, एक बार चलना पड़ेगा तने। अच्छा रे। हाँ। ए, तमन्ना, ए बेटा, वो मेरा चादरा ले आइए। ले आओ भाई। ओ शाबाश, जीमती रह बेटा। ले, वो बहू बहुत संस्कारी आ रही है। अरे सुरेश भाई, बस मालिक की मेहरबानी है। ये जो इसा बाळक जो है किस्मत आळे नै मिल्या रे भाई। चल ले भी। और संस्कारी थी भाई, जब ल्याए। ना, ठीक करे। हाँ। स्वाद नहीं आया कीर्तन में? जमा बढ़िया आया। हैं? जमा और देखो क्यूकर नाचे थी। ये बड़े मन्ने तो जमाए सुथरे लागे। मेरा तो इसा जी करा था, हाँ, हाँ। तड़के ताईं खत्म नहीं हो। अरे वाह जी, दामती भी खूब नाचे थी। है ना? धनपति का होगा ना कीर्तन, हाँ। उनका चलांगे। ये बहन जमा राजी हो जाएंगे, वो तो। म्हारे री गुरु के ऊंचे ऊंचे मंदर, पकड़ डोर चढ़ जाऊं मेरी माँ। हाँ, म्हारे रे गुरु के ऊंचे ऊंचे मंदर, पकड़ डोर चढ़ जाऊं मेरी माँ। ये भैया क्यों, काम तो सारा पड़्या सै, अर वा लंका सै कड़ै? ओ तारा पछीनी, देख क्यूकर मोबाइल में लाग रही है। मैं तरवाऊंगी तेरी फिल्म, रुक जा। बणे ना तेरी मेरी बात, तू रहवे पीणे खाणे में। इस लुगाई नै कति जीणा हराम कर राख्या सै। देख ले, घर में कुण बड़ा है अर कुण ना बड़ता। हाँ ए, न्यू बता, यो घर का काम सारा पड़्या अर तू लाग रही इस मोबाइल में न्यू, न्यू, न्यू करणे, हैं? शर्म नहीं आती थोड़ी बहुत? माँ, क्यों चिंता करे है तू, काम मैं आपे कर लूंगी। कदे? आज, इब्बे। एक करे तो पहले कर ले, लाग रही छात के ऊपर तू मटकण, हैं? तन्ने न्यू शर्म नहीं आती? पड़ोस भी सै म्हारे, कोई देखेगा तो के कहेगा? कोई किम्मे ना कहे माँ, सारी दुनिया बनावे है, तेरे बेरा ना के बहम हो रहा है। अच्छा न्यू करे, फालतू ना बोले, एक कप तो सुथरी चा बना दे, कीर्तन में तै आई हूँ। और फिर न्यू करे, मेरे गुरुजी का वो सत्संग ला दे एक बार टीवी में। मैं ना लगाऊं, सारा नेट पी जा है। नेट पी जा है? लवा क्यां दी राख्या है? सत्संग तो ही लवा राख्या है। अक मैं सारे दिन सत्संग सुणूं, समझ गई? तेरे खातर ना लवा राख्या। छात पर लाग जा न्यूर न्यूर कबूतर सा मुंह बनाण तू, बंदर बरगी शक्ल की। शकल की तो छोड़, रिचार्ज करवा ले उसमें, जब आपे चाल जाएगा, मेरे तै कहने की जरूरत तो ना पड़ेगी। छोरा कमावे है मेरा। हाँ तो करवा ले रिचार्ज, मेरे तै क्यों कहे है? तेरे तै न्यू कहूँ हूँ, अक इस गेला जोड़ दे उसके तारां ने, क्यूकर जुड़्या करें? कोनी जोड़ती, सारा नेट पी जा है, मैं क्या चलाऊं फिर? अच्छा, दिए फोन, ले। चला दे बे, अक बगाऊं तले। जी सासू माँ, चलाऊं हूँ। ए भाई रोई मेरा गुरुजी। हाँ तो ठा ले उसने, खिंडा खिंडा हांडे वो गुरुजी। या किसने गेर दी? ए, इस भाई रोई ने गेर दी। किसने? मेरी भाभी ने? और? फिर उसने न्यू क्यों गेर दिया? न्यू ए गेर दी, न्यू कही थी, मका मेरे गुरुजी का सत्संग ल्या दे, सत्संग आ रहा है। ठा। हाई एलईडी, अर बेबे मट देसी न धरती में मारी। इब्बे न्यू बता दे कि अपने बापू ती आगे ते ल्याई थी या, हैं? बात सुन ले, मेरे घर क्यां के बारे में किमे कहण की जरूरत ना है। हाँ, फड़े मारण की जरूरत नहीं है ना, मारूंगी कामची, मर जाएगी, एक मैं नमस्ते करेगी। मार के दिखाइए एक बार। अच्छा? हाँ। जुबान भी लड़ावे है। और के, बोलण ते भी गई मैं। नुकसान करे, जुबान लड़ावे। ए माँ, डट जा, भाभी, आया लड़ने की, गेरण की क्या जरूरत थी तने? चुप रह, काम ते काम रखा कर। और ये है, क्या ते काम ते काम रखा है? क्यों? नौवां की कमाई ते, नौवां की कमाई ते बना रखा है यो घर। ओहो, ठीक है, ये घर में सामान मेरी मर्जी ते आ रहा है। कदे स्याणी बणती हो। तो सारी तेरी मर्जी ना चलेगी इस घर में, बहू आ गई, उसकी चलेगी। हाँ, तो डट जा ना। ए, के चला ली तने, एलईडी फोड़ दी, कर दिया ना नुकसान। मेरा घर, मेरी मर्जी, तू कौन है? या इस घर की छोरी, मेरी छोरी। छोरी है ना तो छोरी बनकर रहे, बीच में बोलण की जरूरत ना है। या है बेहुदी, या कोना डटे, अर ना इसका शर्म। तू चाल भीतर, क्यों अपनी इज्जत तरवा ना है? न्यू के भीतर चली जा बड़ा ने, या तड़का के मेरा क्या ना बगावेगी, हैं? तू इसने इब समरवाई का ही दिखा दिए। ले, आजा, निकल ना इब, निकल। राम राम बाबू। ओ रीना, आ गई बेटा? हाँ बाबू। और तेरा कुणबा राजी सब? सब बढ़िया। मेरे काका के करण आ रहा था? ए, कुछ नहीं, वो इनके रिश्तेदार आ रहे थे। अच्छा। तो बोले, अब एक बच्चा हल्के में होगा इनका, आपसी न्यू चालता रहे आजकल। वो तो छोड़ बाबू तू। हाँ। तू बता, तू तो ठीक सै के? और मेरा के बिगड़ा था पगली? और मेरी माँ? तेरी माँ की तो तू जाके देख लिए। ओहो बाबू, थारी या कुत्ता बिल्ली आली ना, या तो पूरी जिंदगी खत्म ए ना होवे। के फिर मेरी ये गलती बता दे तू भी। तने सारा आजा बाबू, कोना बतांदी तेरी गलती। बाबू, इब तो उम्र हो रही है थारी, न्यू तमाशा ना दिखाया करो गांव वाले ना तुम। ये मैं क्यां के तमाशे दिखाऊं हूँ? मेरी माँ तो शिकायत करे जा फोन पे, तेरा बाबू है ना टिक। रे या, रे किसने आग लाई है या? बाबू, बांदर बुंदर तो नहीं तोड़ गए? हैं? मन्ने तो बांदरां का ही काम लागे है। बांदर कोन्या बेबे, वो ऊपर थानेदार बैठ्या, बाबू की लाडली बहू, लांबी पूंजड़ आला लंगूर। के उसमें भी तेरी माँ की गलती पावेगी, वा 24 घंटे सींगां का तेल लाई रहे सै। हाँ, हाँ, सारी मेरी गलती है, उसकी तो किसे ने दिखे कोन्या, क्यों वा गलती करती है कोन्या। सब काम करूँ हूँ ना, तब मैं करूँ हूँ, उल्टे काम करूँ हूँ मेरे, और सुलटे करा है तो उसके। आए माँ, इसे कलेश में तो लिकड़ के गई। आगी बेटी की ना दिखा है, इसे कलेश में तो लिकड़ के गई थी, यो कलेश में ना आंदी है ना पा गया। तो तू न्यू देख ना भाई, रोई ना के आई, हैं? तो आई टीवी कोई बगान की चीज हो है, न्यू बन जा है। रुपये लग गए हैं, एक कोड़ी नोट लग गए थे जब आई थी या जाए रोई की। अरे क्या होया भी होगा, मैंने फोड़ दी के उन्हें? सत्संग लवाऊं थी गुरुजिया का, मारी ऊपर तै बगा के दम देसी ने। अरे चल ने तन्ने उतरे गुरुजी धोरे छोड़ आऊं तो कम ते कम ही घर में तो शांति हो जाएगी। अच्छा, मेरे ते गला छुटाना चाहे है के? अरे वो बुआ तो छुटवा देना गला मेरा। रीना, देख ले तेरे बाबू के काम। पर माँ, तू मन्ने बता दे, यो कलेश दिखाण खातर मैं बुलाई थी के? रोज फोन पे कहा करती, "आ जा, फेट जा, आ जा, फेट जा।" हैं? ए, मन्ने के बेरा था जब तू इस टाइम पावेगी। संगवा लेण दे पहले, पाछा आ जाए बरण। को चाय पानी की घूंट प्याओगे, उल्टी जाऊं? ए बेबे, मैं प्याऊंगी चाय पानी, अर तन्ने तो बेरा, ये तो रोज का काम है इनका। बाबू, तू बैठक में बैठ, चल, इनकी राड़ मैं सुलझाऊंगी, भाई हूं तै। इनकी नहीं सुलझा करती ना। थारे तो रोले सुलझ जाएंगे, मेरे गुरुजी ने कित देखूंगी? इसमें दिख्या करता, इसे सुथरे प्रवचन दिया करता। गुरुजी, इब तो तेरे डेरे में आना पड़ेगा दर्शन करने खातिर। नाश होगा हरामजादी तेरा, समार का होगा। मेरी आत्मा दुखी करी है, मेरा गुरुजी तोड़ दिया तने। जय हो गुरुदेव जी, माफ कर दिए मने। तेरी भगतनी लाचार सै। To, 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 to. Hello, के बात होगी? किमे ना। किमे ना? किमे ना किमे तो बात सै, और तेरा हंसता होया चेहरा उदास है। मन्ने इसा लागे है, आप इस घर में मन्ने गाल खुआण खातर अर काम करण खातर ही ल्या रहे हो, नौकराणी बणा के धर दी। किसी बात कर रही है तू? अरे तू तो इस घर की महाराणी है, लक्ष्मी है, मेरे तै पूछ के देख। सिर्फ बोलण बोलण में, घर में के हो वो मन्ने ही बेरा है। ज्यादती होण लाग रही है मेरे साथ। किसने के कह दिया? थारी माँ ने, थारी भाण ने। फोन तोड़े थारी माँ, टीवी तोड़े थारी माँ, नाम किसका? मेरा। घर में नुकसान हो जा, नाम किसका? मेरा। के बात, कोल्हू आला बैल समझ ली के मैं? गुस्सा मत करे, एलईडी भी और आ जाएगी और तेरा फोन टूट गया वो भी और आ जाएगा। और माँ की बात ने इग्नोर मार दिया कर, माँ ने मैं समझा दूंगा। कोनी ल्याणी एलईडी तो। तो फोन तो ल्याणा होगा। ठीक करवा दियो उसने, क्यों बिना बात खर्चा करया। ठीक करवाऊंगा तो फिर यो चेहरा ऐसे ही उदास रहेगा? नया ल्याऊंगा तो थोड़ा की रौनक आ जाएगी ना, इसलिए तो नया ल्यावांगे। आप समझा दो ना माँ ने, सच्ची में बहुत दुखी हो ली मैं। मैं समझा दूंगा, तू टेंशन मत ले। ठीक है। Smile please. ये हुई ना बात। रोटी लिया? हाँ। हाय, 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 ए भगवान, देवी। माँ को समझाऊं, किस किस को समझाऊं? तो रीना, तू न्यू बता बेटी, मैं के करूं? तो माँ, तन्ने इस बात का दाऊं ढाल बेरा है, वा थारे तै खसण के बहाने टोहन्ती रहवै है। क्यां खातर देवै इसे बहाने, जड़ै वा हो उड़ै तै टले नी जावै। ना, उसकै आग लाग जाए मेरी छोरी घरां आंते। क्यों भाण, इब के देती हार होगी वा, हैं? सारे घर का धंधा पिटवाण लाग रही गैल लाग के न, अर दो राम के नाम लेण चली जा तो उसकै आग लाग जा है। अर काम की, मैं साझे इसी काम की कह्या नहीं करती उसने। क्यों? पहली बात तो ऊपर तै उतरे कोन्या। तेरा बाबू है, वो मेरी गैल लाग्या रह है, बात बात पर मन्ने सुणाई जा, उसने कदे किमे नहीं कहवे। माँ, तू इतना माड़ा मन ना करे, जिसके धोरे जिसे संस्कार होंगे वो उसे ए तो बरतेगा। आए रीना, माँ माँ ने कहण लाग रही, उते ही समझा दे न तू जाके। तू उसते के समझा दे रेखा, मूर्ख आदमी ती समझाणा खुद ए मूर्ख होण बराबर हो जा है। ये बात पाऊंगी तेरे धोरे तो, माँ ने कह दे तू तै। कोई बात ना रेखा, मैं भाभी तै भी बात कर लूंगी, उन्हें भी समझाण की कोशिश करूंगी। ना ए रीना, कोई जरूरत नहीं है उसती किमे कहण की, ठीक है? वा किमे अलत गलत बोलेगी और मेरे बर्दाश्त नहीं होगी, अड़ै खुंड बाजेंगे, खामखा गाम तमाशा देखेगा, मेरा है, मैं रैपटे प्या दूंगी, फिर उसकै बता दी है। माँ, लिमे राख्या कर, ठीक सै, कोना करती बात मैं। बाबू, मैं न्यू कहूँ थी, मेरे कॉलेज की फीस दे देते, कई दिन हो गए। वो बेटा, मेरा वो कुर्ता टंग रहा है ना, उसकी गोज में है, तू ले जाइए। भीतरले कमरे में? हाँ बेटा। बाबू, 1000-1100 फालतू ले लूं? ले ले, जा। पगली छोरी। देख ले, एक तो इतनी उठ नहीं ली है और एक बैरी नै होका भरण तै फुर्सत नहीं मिलती। सारा दिन इस होके में जा है, गुड़ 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 लपना, कद उठेगी और कद ना उठेगी। तू क्यों सारी हाण तेरी लाल में सोई रहा करे, हैं? मन्नै हजार बै न्यू कह रखी है कि भाई बीपी बढ़ गया, तेरी दिमाग की नस जागी पाट, नाक मां का तागा लटका नस का। मेरे तो भी लटक रहे हैं तागे। लटक लिए। और के कसर रह रही है तागे लटकण की? और के मैं रहे खए हैं, वो तू लटकवा दिए। क्यों? उम्र तो तन्नै उसकी लेणी है। तड़के 4 बजे उठ के लागी थी अपने भाइयां नै रोण। इब ताईं नहीं काम काबू में आ लिया है। फेर न्यू कह देगी, मैं तो न्यू करूँ सूं, मैं तो न्यू करूँ सूं। सब किमे वा करे सै, मैं किमे नहीं करती। के बा सूर तै भी बोल लिया और कोई अच्छी बात भी काढ लिया कर मुंह मां तै। के अच्छी बात काढ लियूं? के कलेश कर दिया तड़के उठदे तमने? बेबे, मेरा हो जाएगा बीपी हाई, इतने बाप नै डांट। थारा तो बेरा ना भरमा होगा कि ना होगा, मेरा जरूर हो लिया। मैं जाऊँ अपना बैग ठा के नै घरां। आई तो नू सोच के नै थी, दो चार दिन सुख तै डटूंगी, पर सुख कड़ै है? यो आदमी रहण दे है के सुखी? तू क्यां खातर उलझया करे? मतलब, मैं उलझूं हूँ इस गेल्यां? तो मन्ने के कह दिया फिर, न्यू बता दे तू। तू वो तो गैल लाग रहा है, जब तू बहू बेटियां नै समझावै तो के वा समझै कोन्या? माँ, तू समझ जा, तन्नै बेरा है बाबू दिल का मरीज सै, काल नै जै किमे हो गया ना तो कौण जिम्मेवार होगा, न्यू देख लियो। बेबे, ना ए दवाई आऊंगी तो दिल का मरीज के इसी तिसी कराओगा? 6 दिन हो गए छोरे ती रोंती नै, अक दवाई खत्म हो रही है, दवाई खत्म हो रही है, पर ना मेरी सुणै कुण है? अपणी बहू की तो लाली लिपस्टिक लिया होगा, वो टप देसी ना भाज्या भाज्या, चाहे स्पेशल जाणा हो उसनै रोहतक, हैं? अर अपणे बाप की दवाई ना ल्यावै वो, या बात ना गंता हो उसनै। रै इन दवाइयां के बेसर ना मरूं मैं, मन्नै तै या थारी कलह मारेगी एक दिन। मेरे सिर भांडा फूटणा आई हो। बाबू, होक्का तो पी ले। पी लिया मन्नै बख्तर। जागा तो जाएगा बेबे, मैं कद लगे इसके पत पछाण दूंगी। माँ, बसदे घरां में तड़के तड़के यो कलेश अच्छा ना होया करता। यो कलेश बेरा ना किसनै ले बैठेगा, समझ जा तू ए। ठीक सै बेबे, सारे मन्नै कह्या करो, मैं सूं नास की खान। तू इब रूस कै कड़ै जा है, माँ? माँ, ए माँ। हाँ। बाजार में जाऊँ मैं। अरे वो तो मन्नै बेरा है, बाजार में जा भाई तू, तड़के का जाण लाग रहा तू बाजार में, मन्नै बेरा है जिसा जा है। ठीक है, ले, 6 दिन हो गए तेरे ती कहंते कहंते, दवाई ल्या दे रे, दवाई ल्या दे रे, तेरे बाप की। वो मर जाएगा जब ल्याओगा के? माँ, क्यों इसी बात करया करे? ल्या दे। किसी करूँ हूँ? यो पत्ता ले। काम थोड़ी रह रहा है, और भी भतेरे काम है। तेरे तै बात ना करते हम, मैं बतलाऊँ ना अपने बेटे गेल्या। या तो है खाण की, वा तड़के लिया कर गोली, अर या आंख्यां की है, दोनों लिए आइए याद करके नै। ल्या दूंगा माँ। के ल्या दूंगा? टाइम लाग जाएगा तन्नै ल्याण का। 10 बजे फिल्म शुरू हो जाएगी, 1 बजे खत्म होगी। फिर? अच्छा, या मैडम फिल्म देखण जा है। मैं भी कहूँ, बाजार में न्यू कुण तैयार होकर जाया करे, ज्यूकर या जाण लाग रही है। के बात, झूठ बोलण का तन्नै ठेका ले रख्या है, हैं? साची भी बता सकै है। के बात होगी माँ जब? के बात होगी? तेरे बाप तै टाइम कोन्या दवाई लेण का, इस तै हॉल में फिल्म दिखाण का टाइम सै तेरे धोरै, हैं? रे कुत्ते, डूब जा किते कुआ जोहड़ पा। लाग रहा है, खड़े खड़े चाल ले नै, इसके प्रवचन कदे खत्म ना हो। ले जा पैनी नै, खा जाएगी ना तन्नै या। खाण तो थम लाग रहे हो हमनै। छोरियां ताईं देण नै तो बड़े रुपये आ जा हैं। सबेर भी वा मांगण लाग रही थी, अक बाबू मन्नै रुपये दे दिए, फट दे पकड़ा दिए। अरे बा, दवाई खातर हम छोरियां नै पढ़ा के कलेक्टर बणाओगे? तो यो भी मेरा ही है। इस पै भी मेरा हक सै। और सुन ले, फिल्म देखण के बाद शॉपिंग करण जाऊंगी, कदे ले जाके मेडिकल स्टोर पे खड़ा कर दे। अरे ठीक सै। लुगाई तो देखी भाई, इतनी हर्रा लुगाई नहीं देखी मन्नै धरती पे, जिसी या चुड़ैल होगी। मन्नै तो उस दिन पर रोणा आवा है जिस दिन इसनै घर में ले आई थी। भगवान, उस दिन नाट जांती इसनै मैं, अक कोन्या चाहिए इसी बहू। तो फिर इतनी चिंता क्यों कर रहा है? 10,000 रुपये तो गिरवाणे होंगे। हाँ ठीक सै, मेरे भाई नै कह के गिरवा दूंगी। और फालतू की जरूरत हो तो वा भी बता दिए। ना ना, किसे और धोरै फोन करण की जरूरत ना है, मैं भी कह दूँ मेरे भाई नै। ठीक सै। किसका फोन था? तेरे जमाई का था। मेरा भाई कड़ै है? वो तो जा लिया बेबे। जा लिया? हाँ, जा लिया। किमे काम था के? माँ, काम के हो था, वो एक्सीडेंट नहीं होया था गाड़ी का? हाँ। थारला जमाई उड़ै एजेंसी में जा रहा होगा। अच्छा। 50,000 रुपये तो गेल्या ले गया। हाँ। और बिल बैठा 60,000 का। तो इब न्यू कहै 10,000 रुपये और गेरांगे ना, जब वे गाड़ी देवेंगे। तो मैं कहूँ थी, मैं भाई गेर देगा, 10,000 की जरूरत सै। बेबे, वो तो के बेरा इब आवेंगे कि ना आवेंगे, सांझ नै के बेरा कुड़ बड़ते ही आवेंगे। तो नाट जाऊँ मैं? क्यों नाट जा? धरे हैं पैसे। अच्छा। इसकी अलमारी में, मैं दे दूँ हूँ। हाँ ठीक सै, वो प्रदीप दुकान कर रहा है ना सीएससी सेंटर की। हाँ। उड़ै जाकर नै गिरवा आऊंगी फिर। हाँ, ठीक सै। तो दे दे माँ ल्या। और उनकी के बाट देखेगी? ठीक सै, कह दूँ मैं ना, और किसी नंबर पै तै आवेंगे। घर की घर में चोरी, सुणै है के? भाई, बात रुकने की नहीं है। देख, एक बात बता, 3 दिन से मैं लगातार एक ही बात बोल रहा हूँ, छोटा सा काम है, इतना बड़ा नहीं है। होता हो तो बता दे, ना होता हो रुपये तो कित सैं वे? एक मिनट रुक। अलमारी में रुपये धरे थे मेरे। भाई, मैं बाद में करता हूँ कॉल। बेरा ना किसने चोरी करे हैं, किसके पट में आली पड़ी है। क्या हो गया? 18,000 रुपये धरे थे मन्नै, 8,000 ही बच रहे हैं, 10,000 रुपये कड़ै गए? अरे, जब घर नै धरे थे तो घरां ए पाओगे, ढूंढ लिया अच्छी तरियां और कित जांगे। उए ताती होई रहे सारी हाण। ताती कोनी हो रही मैं, मन्नै बेरा रुपये कड़ै गए हैं। अरे ना। घर में निरे छलावा हो रहे हैं, के बेरा कुण सी ठा के लेके गई है। मतना दंगा ले, मान जा। क्यों, क्यों ना बोलूं? मेहनत की कमाई के रुपये थे, हराम के ना थे, कित तै तो जी लेण दे। ये तो क्यों कड़ियां में तै लिकड़न हो रही है? के बिजली पड़गी? 10,000 रुपये थे, मन्नै काढ़े हैं। देख ले, क्यों काढ़े? हाँ, तो चोरी थोड़ी करी है, बता दी तेरे ताई। ये बताया क्या हुआ है? जब मैं दंगा लड़ण लागी हूँ, रुपये क्यों निकाले मेरे बिना पूछ के? क्यों क्या? क्यों क्या भाभी? 10,000 रुपये भाई रीना नै चाहिए थे, ज्यां तै लिए थे। हाँ भाई। ठीक है। उल्टे दे देगा 2-4 दिन में। माँ, जब रुपये लेणे थे तो इसतै बूझ भी सको थे, बिना बूझे लेण की के जरूरत थी? फेर न्यू कहेंगे लड़ाई करो हो। अच्छा भाई, या ठेकेदारनी बणा दी के तन्नै? माँ नै कुछ चाहिए होगा तो पहले इसकी परमिशन लेणी पड़ेगी। अरे, बूझणा तो पड़ेगा, घर की मोरधण बणा रखी है या कांजरी। देख ले, तेरे सामने के के बोलण लाग रही है बुड्ढी, राख ले इसनै। माँ, डट जा। माँ नै रोकण लग रहा रे तू, इन्नै रोक ले नै। के रोकूं इसनै, ठीक कह रही है यार। अरे, यो तो रांड का गुलाम है, यो के बोलेगा? यो बोलण जोगा हो तो इस घर में ये राड़े कोन जागैं, लुगाई ना डटै के? अरे फेर म्हारा कोनी के? क्यों भाजगी मैं डटण नै? कसर भी ना रह रही, भाज जाएगी इन लक्षणां तै। या देख ले, ब्याही भी ना अजै, पहले इतनी बोलै, या कै को बसा लेगी, या उजाड़ कै होगी। भाभी, कह तू गी। भाभी, कह के कहवावै तू। क्यों ठीक सै? हमनै भी शौक कोनी? अरे मेरे हाथ तै गया, बता, पूछूं भी नहीं मैं। तो म्हारा कोनी के, हम भी छोरी हां इस घर की। सो, लेकिन पूछ भी तो सको, अलमारी में मेरी में धरे थे, ना कि तेरी माँ की में। तो तू घरां कोना थी, जरूरत थी मन्नै जब। अर कोन्या पूछां, बता के करेगी? मेरा बाबू नहीं कमांदा? ए छोरी, तेरे एक मारूंगा, घूम जाएगी एक में। रैपटा तो तेरे लगेगा। क्या तै? छोरियां कान्ही हाथ ना ठा दिए। तू चाल नै। हाँ। दिमाग खराब हो रहा है। चाल नै। मैं आज फैसला होकर रहेगा। ठीक है भैया, अर आज तो इस बात का फैसला हो जा तो ही सही है। आज तू न्याय करण आला हो गया, इब ताईं ना सुलझाए ये फैसले तन्नै। कद की रोण लाग रही, म्हारे सिर के ऊपर तै पाणी जाण लाग रहा है, संभाल ले। अरे तू आज इन छोरियां पै हाथ ठाणिया हो गया, थोड़ी बहुत शर्म रह रही तेरै कितै, हैं? अरे शर्म नाम की चीज भी है तेरै के मैं? अर जब ताईं मैं जीऊं सूं नै, इन कान्ही देखण की जरूरत भी कोन्या तन्नै। अर तू, आए, मैं 100 बै तेरी माँ कहती जब मैं तेरे कान्ही बोल्या करता, मखा ना तमन्ना ठीक सै। पर आज तो तू भी देख ली बेटी। चोखा बुड्ढे, तन्नै इब देख ली। जै तू पहले देख लेता तो या घर की कहाणी होंदी कोनी। जद कड़ै जा रहा था, जद ना, जद तो बेटी, बहू, ये दिखै थी। अरे बेटा भी कितै दिख्या हो तन्नै? बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया इनाम दिया तन्नै। यार, मैं ही गलत था भाई, मैं ही गलत था। मेरे समझण में फर्क रह गया, मैं के समझ रहा था। पर एक बात सुन ले छोरे, तू अर या बोड़िया आपणे बेशक तै न्यारे रहण लाग जाओ। हाँ, कर दे न्यारा, बढ़िया है, म्हारे बाळकां का भविष्य बण जागा, ना इसकी ढाळ नंगड़ रहवेंगे। पर एक बात और सुन ल्यो, जब न्यारा ए करूंगा ने, तो आच्छी ढाळ करूंगा। मेरी जितनी भी जमीन जायदाद है, उसके तीन हिस्से करूंगा। तीन हिस्से क्यूकर होवेंगे? छोरियां नै जमीन कौन दिया करै? मैं दूंगा मैं, क्योंकि मन्नै अच्छी ढाळ जाण है। जिस दिन मैं पां पाधरे कर गया ना, मेरी छोरियां नै घर में पां धरण की भी जगह कोन्या। अरे चुप क्यों है बे? मुंह में जबान कोन्या के? आखियां ए बोल लेगी सबके मैं? बाबू, जब रुपये लेणे थे तो इसतै पूछ के भी ले सके थे, बिना बूझे लेण की के जरूरत थी? मिल गया जवाब? इसने तो जवाब दे दिया, पर तमने भी तो इसका जवाब सुन लिया होगा, हैं? बाबू, सुणै के? सुणै है? सुणै के? बाबू। सुणै के? बाबू। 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 माँ, सांस कोनी आंदी। बाबू। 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 खड़ा माणस नै ले जाए, मालिक होगी आज। छोड़ गया, दे गया सारी जिम्मेवारी मेरे ताईं। मैं तो पहले ना संभाल सकूं थी। तू कह्या करता ना, घणी बोलै है, घणी बोलै है। राख ले बाळकां नै। अर तेरे ती एक बात कही तो छोड़ के चला गया। मन्नै देखै ना, मैं रोज भी तो सुण्या करती, मैं तो कोनी मरी। तू इसा क्यूकर कर सकै है? ये छोरी एक ब्याणी भी रह रही है, अपणी जिम्मेवारियां तै क्यूकर मुंह मोड़ गया? माँ। काम चल जाएगा के माँ? हैं? तू बता ना रीना, जब तेरा बाबू था, मैं 100 सेर की थी, मन्नै क्यां की चिंता ना थी, बोल्या ए बोल्या करती। आज नै बेरा पट्या है, अक मर्द जाण का के दुख हो है। अर तन्नै के लागै रीना, या सुधर जाएगी? या नी सुधर्या करती। माँ, एक बात बता नै, न्यू कद लग रोए जागी? क्यों इन आंख्यां नै खोण लाग रही है? अब न्यू हम चले जांगे माँ तन्नै छोड़ के, हैं? तू ए न्यू करेगी तो म्हारा के रहा होगा? इब तो तन्नै या भी ब्याणी है माँ, इब या जिम्मेवारी तो तेरे कंधे पर छोड़ गया ना मेरा बाबू, या कोनी पूरी करणी तन्नै। सारी लाग मेरे छोड़ गया, मन्नै करणा पड़ेगा। फेर तन्नै तो और हिम्मत राखणी चाहिए, तू आपे टूटण लाग रही। संभाल अपणे आप नै माँ, देख आज या जाण लाग रही है, हैं? न्यू रो कै नै भेजेगी के इन्नै? ए माँ, इसकी पढ़ाई भी तो जरूरी है ना, हैं? तू चाहती नहीं या अरे ना, तेरे बाबू की वजह से मेरा सारा घर खाली हो गया। ना करे माँ। भाभी, चल हाँ फेर हम। Our new कहूँ थी भाभी, बाबू वाली बात का बुरा ना मानिए। वो छो छो में कह गया हक आली बात, हमनै कोई हक ना चाहिए। भाई भाभी के होंदे सुहांदे कौन छोरी हक लिया करै? अर हम करां भी के, के उस हक का? बस भाभी, माँ का ध्यान राखिए, बहुत भूंडी ढाल टूट रही है, तन्नै संभालनी है इब। ठीक सै। तू अपणा भी ध्यान राखिए भाभी। मेरी चिंता ना करै। रे क्यूकर सुत्ती है? न्यू सोया तै काम ना चालै, हाथ पाँव हलावैगी जब काम होगा। ए, खड़ी हो। मेरे ताप चढ़ रहा। तू खड़ी हो ले नै, क्यां का ताप चढ़ गया तेरे? काम की बारी आवै जब तेरा ताप चढ़ जा है। बेटी, सारी रात होगी, जाडा दे दे, ताप चढ़ रहा। तेरे कित्ते गोली ना लगे। खड़ी होकर चाल घेर में। खड़ी। कोन्या, कोन्या चाल्या। तू खड़ी है नी, क्यों ना चाल्या जा तेरे ते? दाऊ चाल्या जा रहा। कोन्या चाल्या जा। अरे, भतेरे दिन हो गए, बहुत ऐश करी है तन्ने अपनी जिंदगी में, पर माँ, माँ! भाभी! के हो गया? क्या धक्के देण लग रही है? धक्का कोनी मारया, या घेर में जावै थी काम करण, मैं तो रोकै थी, मत ना जा, मत ना जा। देखिए माँ, क्यों जावे तू? हमने सब कुछ अपनी आंख्यां तै देख लिया। घणी भोली बण के मत दिखावे। ठाडा ताप चढ़ रहा है इसके, और तू इसको धक्के मारण लग रही थी। हाँ, तो न्यू ए मैं कहवै थी, ताप चढ़ रहा है माँ, मत जा, मत जा। धक्के मार दे तो कोनी। धक्के मार दे तेरे, हैं? बस। माँ। भतेरा हो गया, मरो ना। बाबू की याद आ गई। चुप हो जा। बहुत विश्वास करके देख लिया तेरे ऊपर। तेरे भरोसे छोड़ के गई थी मैं, पर इब और नहीं। इब हमने म्हारा हक चाहिए। तो हक की कौन सी बात आ गई? मैं तो किमे कही भी कोनी। तन्ने मेरी माँ की दुर्गति कर रखी है। मैं न्यू ए कहूँ थी तन्ने कि इस डाकण पर मत ना भरोसा करे, पर तू ना मानी। मैं न्यू सोचूं थी, आज तू भी ब्याह के चली जागी। तू ना ले बे। अरे मन्ने भी अपना घर संभालना है, बहू बेटे संभाला करें, पर मन्ने ना बेरा था इसी माणस खाणी बहू है म्हारे। कोई बात ना माँ। भीतर ने तो ये किसी का भरोसा ना छोड़ा तन्ने, तेरे बेटे संभालेंगे, ठीक सै? बेबे, तू मन्ने गलत समझण लाग रही है। घणी ना बोले भाभी। इसी किमे बात कोन्या। सुण तो ले रीना। दूर रह मेरे ते। तो रीना, सच में गलतफहमी हुई है थारे। दूर हो ले, डायण। हाँ, माँ। हाँ। मैं पाणी लाऊं माँ ताईं। हाँ, सोच के तो न्यू आए थे भाभी, रक्षाबंधन है, मेरे भाई के राखी बांध के आवांगे। हमने ना बेरा था मेरी माँ की या हालत करे पाओगी तू। ना रीना, तू सच में गलत समझे है मन्ने। मन्ने करया तो अच्छा खातर था, और हो गया मेरी गैल बुरा। मेरे भाई कित सै, उन्ने बुला, हम पहुंचे बांध कर, अर अपनी माँ ने गेला लेकर जांगे इब्बे। रेखा, रुक जा, मैं बात करण लाग रही हूँ ना। भाभी, एक बात बता, जब मेरी माँ जावै थी काम करण खातर, तो तन्ने रोकणी चाहिए थी ना। ठाडा ताप चढ़ रहा है। एक बात बता, मेरी माँ की जगह तेरी माँ होती अर इस हालत में काम करण ती जावे, तो तू रोके कोनी है के? तेरी जिम्मेवारी कोनी होवे थी, हैं? बुरा कोनी लागेगा हमने? म्हारी माँ इस हालत में पाई है हमने। समझूं हूँ मैं, बिल्कुल बुरा लागेगा, पर बेबे, होगी गलती मेरे पे, इब माफ कर दो थम। कोई बात ना, तू पहला तो ऊपर बैठ, न्यू नीचे नहीं बैठा कर। नीत नहीं आराम तै माफ कर देगी इसने। गलती रेखा सब पे हो जाया करे। इसी गलती बार बार ना होया करे, तो गलती एक बार होया करे, बार बार तो जानबूझ के करी गई गलती होगी, आता है। हाँ, राम राम। और ये भाई, राम राम। अरे, माँ का इतना ठाडा ताप चढ़ रहा, दवाई देवण जोगा भी ना होया, हैं? ये कल बुलाया तो था डॉक्टर बेबे, लेकिन बेरा नहीं दवाई। तो भाई, शहर में दिखा के ले आओ, शहर में दिखा के ले आओ ये, हैं? मैं कह रहा था इन्हें के चलांगे, फिर या न्यू बोली तड़के चल पड़ांगे। मन्ने कब कही न्यू, माँ ही नाटगी, न्यू बोली ना ठीक हो जाऊंगी। बांध ली पोंची, इसे भाई भाभियां के पोंची बांधेगी। आज त्योहार का दिन है, न्यू नहीं लड़या करते और ना तेज आवाज में बात करया करते। तेरे तै तो बड्डा ही होगा, लाग रही हूँ रुक्के मारण। जाके ना थाली तैयार कर ले राखी की, जा। थाली से बैग इसमें है राखी। मैं भी थारे ताईं चाय पानी बना के ले आऊँ। ठीक। माँ, के ज्ञान है? ताप चढ़ रहा है भाई, और तो के ज्ञान होता। तू तो चाह बना माँ खातर। ऊपर बैठ जा रे, नीचे क्यों बैठ गया? ले। कोई बात ना, बैठ जा, बैठ जा। ना, मैं भी वो पोंची की तैयारी करवा दूँ, बैठ। माँ ठीक सै इब? हाँ, ठीक हूँ बेटी। हाँ। दोनों की दोनों जामी। ले दिखा। पहला मैं बांध दूं। बड्डी हूँ ना मैं। मेरे क्या हो गया? चुप। ले पकड़। गोज ढीली कर ले भाई। हाँ, हाँ, गोज ढीली हो जाएगी। छोरी बावली ए रहेगी, तू तो बड्डी कद होगी, नू बता दे। हैं? बड्डी हो जाऊंगी मैं, ले भाई। मुंह तो मीठा कर लेण दे। तावळ इतनी लाग जा है। खा ले भाई। ले मेरी बेबे। पहुंची रीना तो सुथरी। है ना? ले लो। ले भाई, एक तो रसगुल्ला खाया, चाय और पी। हाँ। मन्ने तो भाभी चाय बंद कर राखी है, डॉक्टर नाट रहे हैं। ले भाई। तो थारा भाई ने भी बंद कर राखी, ये भी ना पिया करे। दोनों बना रही, आज पीऊंगा। ले छोटी। तू रसगुल्ला खा पहले। ये मीठा बंद सै। ले, पी ले चा भी। रुको, या चा मत पियो। क्या हो गया भाभी? वो जहर है इसमें। हैं? हाँ, जहर है। क्यूकर आया जहर इसमें? हैं? इसने गेरा, कुलछणी ने। तन्ने गेरा है? ये तो तू माफी मांगे थी भाभी। अरे तू चा में जहर भी मिला लाई। मतलब रेखा तीर मेरे खातर है? कसूते भरी बैठी है तू तो। मैं तन्ने जी तै मार दूं। ना। कहीं कहीं जाइए, ये तू कुछ सोचना चाहिए तू। रुक जा रेखा। तुम दूर हो लो। के चाह रही है तू? भाई, लड़ो मत ना। हैं? हम तो आण की टाल कर देंगे। क्यों कर दोगे आण की टाल? नाश कर दिया। गलती होगी मेरे पे। क्या गलती होगी? अरे पहले तने मेरा बाबू मारा, तेरे बोला है ना मारा वो। अरे इब तने मेरी ये दोनों बाहण नहीं संभालती। अरे क्या करके मानेगी तू? भाई रुक जा, कलेश ना कर, देख। हाँ। नाश करके मानेगी क्या घर का? भाई बढ़िया दिन है आज। के बढ़िया दिन है? छोड़ रखा ना बढ़िया दिन कुछ। हाँ तो मैं कहण लाग रही, मेरे ते गलती होगी। भाई, भाई, मैं भाई, तन्ने जीता मार दूंगा। मार लेण दे ने। लो, घर का अरे तू इसने मेरी भाण ने मारी थी ना, मैं अपने आप ने खत्म कर दूंगा इब। ले लिए फिर एकली इस ढूंढ में। तो कहण तो लाग रही, मेरे पे गलती होगी। फिर कह देगी तू गलती होगी? ना, मेरे सारी चीज समझ में आ गई। ना मन्ने जमीन चाहिए इनकी, ना घर आयोड़ी का मान मारूं मैं, ना मानेगी मैं कहूँ। जमीन का तो हम के करेंगे, थारी सै। पर जितने खटका थे तो बता दे भाभी, हम तो बूढ़ काऊं भी नहीं। ना, ना, फितूर था दिमाग में, निकल गया। इब ती तो और कुछ बता दिया मेरे होते जी में। भाई, गलती माना और ना। तू ध्यान ते सुन ले, जे तन्ने मेरे परिवार के कुछ भी गलत करया, तो मैं अपने आप ने खत्म कर लूंगा। मेरे खातर मेरी बाण पहले है, तू कुछ नहीं है, मेरी माँ सब कुछ है। तेरे कारण मन्ने अपना बाप खो दिया, सब कुछ खो दिया मन्ने तेरी मान मान के। अरे मैं अपनी माँ ने खो दूं, अपनी भाणा ने खो दूं, क्यों? अरे तू भी तो किसे की बेटी सै, पर नहीं, ना तू किसे की बेटी, अर ना तू किसे की भाण, अर ना तू किसे की बण सकी बहू। बस भाई, गलती मानने लाग रही है, रुक, अपने आप ने रोक। कितना मैं रुकूंगा मैं? बस। बस भाई, फिर है, इतना छो में क्यों आ रहा है? कहन लाग रही वा, गलती होगी, माफ भी कर दिया करें, हैं? इतना छो ना ठावा। मैं आपके पैर पकड़ूं, मन्ने माफ कर दो। बस। आगे से कोई गलती ना होवेगी। बस भाभी। पैर पकड़ने हैं तो मेरी दोनों भाणा के पकड़। ना, ना, ना। मेरी माँ के पकड़। ना भाई। अरे बाबू ने ना कित्ता है, वो तो गया। बस इब। बस भाई, न्यू मत कर। बस भाभी, हमने कोई शिकायत कोनी। जा तू भीतर, सब कुछ ठीक सै, चिंता ना करे, कोई शिकायत कोनी, ना मेरी माँ ने, ना हमने। आगे तो भी ठीक रह लेंगे ना भाभी, यो घर बस जाएगा। जा। अरे भाई, एक बात बता मन्ने, आज तू चिल्लान लाग रहा है इसके ऊपर, पहले कड़े जा रहा था? बाबू गया हमने छोड़ के, एकली ये जिम्मेवार है, तेरी कोई गलती कोन्या। जै ये शब्द तू पहले बोले ना, तो वो कित्ते ना जावे, सिर पर बिठाई तन्ने, ये हालात खड़े करे तन्ने। तू बराबर का कसूरवार है भाई, बराबर का। हाँ भाण, तू ठीक है। मैं समझ नहीं पाया अक मैं के कर रहा और के नहीं। तो भाई, इब्बे भी न्यू कहूँ, माँ सै थारे धोरै, सुख तै बसा ल्यो, सुख तै राख ल्यो ना। देख, जिस तरियां तू कहेगी, उस तरियां होगा। हम तो बस किसी तरियां ना कहते भाई, हम तो बस न्यू कहां, एक माँ रह रही है म्हारे बीच में, उसने सुथरा ढाला राख ल्यो और तुम बस ल्यो। ये तो उसके भी समझ में आगी, वा ठीक रहेगी। ठीक सै? हाँ। और तू भी अपने आप ने संभाल, आ जा भीतर ही। इतने खुशी के मौके पे देख बाकला की ढाल रोन लग रहा है। चल आ जा, उठ, आ जा। माँ के आगे न्यू माड़ा मन ना करिए ना तो वा भी टूट जाएगी। चल आ जा, माँ धोरै चलांगे।